चल चलत रहा कि तारा जीवन के मतलबे है चलल। इहे तो होत आइल बा सदियन से, आकि जुग जुग से ना, जब से धरती आकाश बा शायद तबे से। तू चलते रहल बारा बेवाई फाटल गोड़ ले ले, आकर पत्थर से रगड़ाइल तहार लहू लुहान गोड़ अब भला काहे रुकी। कुछ फोड़ा फाट जैसे आकि छिला जैसे तू रुक नहीं खा सकत। तहार गोर के बेड़ियों कटा गइल बा, अब तो तू आजाद बारा। कारखाना के धुआं चिमनी से, ठेला खोमचा के रेलम पेल से अब तारा नइखे उठावे के अपना कान्हे चाहे मुरी पर कोनो साहेब के बोझा। चौको बर्तन से हो गइल बा तार छुट्टी, हंसुआ के दांत हथौड़ी के चोटो हो गइल बा भूथर बेकार व्यर्थ। फिर तारा रुके के सवाले कहाँ पैदा होता। तू कहाँ रुकल रहा जब गांव के माटी बंद कर देले रहे तारा के 2 बेर के भरपेट रोटी देवल। तू तो तबो ना रुकल रहा जब सृजन के बूंद कहे वाली बरखा दहवा ले गइल रहे अपना धार में तार घर। अपना मुड़ी पर जुनून के गठरी उठौले तू निकल गइल रहा थरिया में चांद उगावे। जनमला के साथे तहर गोर के रेखा चूम लेवेला इ नुकीला पगडंडियन के। इ राह के अंत ना होला आ रोटी के भूख तो के हारे ना देला। तू चलत रहल बारा, चलत रहबा इहवा से उहवा, एक छोर से दोसर छोड़ ले, रोटी खोजत बिना थकले लगातार हरमेश चलत रहा।